सुनव, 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 गांव वाले मन, कल सुबह 10 बजे गेड़ी प्रतियोगिता रखे गे हे। जेन जीतही तेला 25,000 इनाम हे सरपंच के तरफ से। 25,000 रुपया? जीतबो त मजा आ जही रे। चलो सब झन ला बताबो। पैसा ही पैसा होगा। 25,000 रुपया, 25,000। छोड़ ना, मोला काय करे ला, जात अपन काम बूता म जाहूं। अउ देवा। जय राम सरपंच। हाँ, जय राम, जय राम। हमर गांव म अतेक सुघर गेड़ी कंपटीशन होवत हे, त काबर भाग नइ लेवत हस? अरे मैं कहाँ वो सब करहूँ भैया, अपन काम धंधा देखव मैं। अरे ठीक हे, वो सब तो होवत रही, लेकिन भाग तो ले। नइ करंव मैं, वो कब के छोड़ देंव मैं, अपन काम धंधा करंव, अपन रोजी पानी देखंव मैं। कहाँ पर? कतेक हे तोर रोजी? एकाक हजार निकल जाय। त मोर ले लेबे भाई। पक्का देबे? हाँ, हाँ, ठीक हे ना। त कल सुबह 10 बजे आ जाबे। हाँ। हाँ, ठीक हे, फिर कल मिलते हैं, ठीक हे? हाँ, हाँ। अरे सरपंच साहब, गांव म अतका लइका हे, फेर देवा ल काबर बलाथस? अरे देवा आही ना, त गेड़ी कंपटीशन ला वही जीतही, अउ वो अगर जीत गे ना, त पूरा 25,000 रुपया अंदर करके 1,000 रुपया ओला धरा दूं। अरे भारी कंजूस हस सरपंच। अइसने थोड़ी सरपंची करत हंव। बड़ टक्कर के मैच चलत हे, रहिस 20 खिलाड़ी, 18 खिलाड़ी बाहर हो गे, दू खिलाड़ी बांच गे। ए पारा के देवा, ओ पारा के शिवचरण, अउ हमर बीच में हे उपस्थित सरपंच साहब। अभी भी ये पता नहीं हे कि 25,000 ला कोन जीतही। मोला तो पता हे, जीतही तो सिर्फ देवा, अउ 25,000 मोर जेब के अंदर। बात तो सही है। एक, दो, तीन। ए दे, शिवचरण जीत गे, कइसे करबे सरपंच साहब? पैसा दे ना गा, पैसा दे ना। हाँ, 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 देता हूँ, देता हूँ, देता हूँ, देता हूँ गा, देता हूँ। ये ले। अरे मैं बोले हूँ, मतलब दूंहूंच यार, इसे। 25,000 रुपये। ले रे सरपंच साहब, ओकर 25,000 ले रे, मोरो 1,000 दे दे। तरीका है भीख मांगने का। 1,000 रुपये दो, मोर 25,000 रुपये डुबा देते हैं। तो मोर का गलती यार, मैं हार गया तो। तैं हारे, तेखर वजह से मोर 25,000 रुपये नहीं मिलिस, तेखर वजह से तोला 1,000 रुपये नहीं मिलिस। नहीं मिलिस, नहीं समझ आया का तो तोला? मोर का गलती यार, तो गेड़ी खेल के मैं खेल देंव, त मोला रोजी मिला रे, मोर 1,000 ला दे। अरे मैं नहीं जानूँ। देख ना यार सरपंच, मोला 1,000 रोजी मिला रहिसे, 25,000 जीतहूँ तो 1,000 दूँ कहिके, अब हार के देवत नहीं है। खत्म। साले निचट कंजूस है सरपंच। भारी दोगला है सरपंच है। ये फंस गया। एक रे, साले 25,000 भी गए, इज्जत भी गए। टाटा।